सारा देश नरक की खाई में झोंका जा रहा है और ये साला पूछता है, मउहा दारू पिएगा? तो संगवारी हो, ये आप मन ला दिखत होही लाल लाल का चीज हरे तेला। ये चीज का हरे, मोला मोर वीडियो के कमेंट में बताओ। त एकर नाम बता देत हूँ, मतलब चार ठन ऑप्शन रखत हूँ। जैसे पहला ऑप्शन है जीरा भाजी, दूसरा ऑप्शन है खट्टा भाजी और तीसरा ऑप्शन है अमारी भाजी और चौथा ऑप्शन है लाल टोपी। तो संगवारी हो, कमेंट में मोला बताओ कि दादा। एमे से कौन सा नाम हरे। जल्दी जल्दी कमेंट करो कि कौन सा नाम हरे हा, एकर कौन सा नाम है। तो गाइस, दुनिया भर के आदमी मन ह डर डर के जीवत हे। वो काबर? 2025 के दुनिया खत्म होने वाला है, ऐसे कहत रहिन। अउ आने वाले 26 में पूरा दुनिया खत्म हो कहिके सब कोई दुनिया भर के मन ह मतलब डर डर के जीवत हे। अउ हमर छत्तीसगढ़ के मन ह बिहाव फिक्स, सगाई फिक्स। दादा। ओ, मतलब मैं तो। जो लोग मुझसे जलते हैं, मैं उनसे एक ही बात कहना चाहती हूँ, महुआ दारू पिएगा? दादा। जोन बना के चलो। दादा। तो गाइस, आज 30 तारीख, काली 31 तारीख, फिर 1 तारीख। वैसे हमला 1 तारीख से लेना देना का है यार, हमन तो सिंगलेच हवन। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। मामी, तेरा बेटा मुझ पे लाइन ही नहीं मार रहा है। दादा। जो लोग मुझसे जलते हैं ना, उनसे मैं एक ही बात कहना चाहूंगा। क्रिश का सोने का गाना। जो लोग मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड। तो जय जोहार संगवारी हो, मोर वीडियो पसंद आइस होही आप मन ला, तो लाइक करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू। तो मोर चैनल ला सब्सक्राइब करके ही जाओ।